जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित गुरुवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं सत्यम नाच पार्टी, ग्राम तेंदुआ, नया रायपुर, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर पारिवारिक सामाजिक गम्मत सत्यम के फांसी के भाग 2। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो, गांव में एक दाऊ रहिथे। वो दाऊ हा बहुत ही दौलतमंद रहिथे, अपन दौलत के नशा में अतना चूर रहिथे कि ओकर अंदर कोई प्रकार के दया भाव, दयालु अउ धर्म करम के भाव नहीं रहे। ओकर एक पत्नी रहिथे, ओकर बेटा के नाम सत्यम। ये दोनों झन हा बहुत ही धर्म करम अउ दयालु स्वभाव के रहिथे। एक दिन दाऊ जी के यहाँ एक साधु हा भिक्षा मांगे बर आथे, तब गौंटनिन हा ओला भिक्षा देत रहिथे। उही समय दाऊ जी हा भिक्षा के पात्र ला खींच लेथे अउ साधु ला बहुत अपमानित करथे। साधु हा अपन अपमान सुन के दाऊ जी ला श्राप देथे कि जे दौलत के घमंड में ते अतना चूर हस, वो दौलत हा पूरा खतम हो जाही, साथ ही साथ तोर आँख घलो फूट जाही। ये बात ला सुन के दाऊ जी बहुत नाराज होथे, साधु ला मार पीट के घर से बाहर निकाल देथे। जब सत्यम घर आथे तब ओकर माँ ये सब घटना ला बताथे। तब सत्यम बहुत दुखी होथे अउ वो साधु ला घर में ढूंढ के लेके आथे अउ ओला दान स्वरूप 50,000 रुपया दे देथे। ओकर बाद वो साधु ला बोलथे कि साधु महाराज, मोला आशीर्वाद दे करके। तब साधु महाराज ओला सदा खुश रह के आशीर्वाद देथे। तब सत्यम बोलथे कि ते हा मोर बाबूजी ला श्राप दे हस, वो श्राप ला घलो वापस ले ले। तब साधु महाराज बोलथे कि जबान से निकले हुए वचन अउ कमान से निकले हुए तीर कभी वापस नहीं होय, ऐसे कहिथे। फिर भी जब ते समस्या में रहिबे तब तो बाबा जी तोर सहायता करही, ऐसे कहिके आशीर्वाद दे के वो ह चले जाथे। ओकर बाद सत्यम के पिताजी ला पैसा के जरूरत पड़थे, तब वो पैसा ला ढूंढथे, पैसा नहीं मिले तो गौंटनिन ऊपर बहुत नाराज होथे। उही समय गौंटनिन ऊपर नाराज होत रहिथे, ओला मारत रहिथे, तब सत्यम आ जाथे। त सत्यम बोलथे कि वो पैसा ला साधु महाराज ला वो दान कर दे हे। एकर से दाऊ जी बहुत ही नाराज होथे, बहुत ही मारपीट लगाथे सत्यम ला अउ बोलथे कि जा वो पैसा वापस लेके आ, तभे ते ये घर में रहिबे करके। तब वो हा सत्यम बोलथे कि वो पैसा वापस नहीं ले सके। तब दाऊ जी हा सत्यम के कपड़ा लत्ता सब ला निकाल के ओला एक चिंदरी पहना के घर से बाहर निकाल देथे। ओकर बाद कहानी में का का होथे आप ला देखे बर मिलही। तो चलो आओ संगवारी देखथन सत्यम के फांसी के भाग 2। धन्यवाद मोर बहिनी। तुहर मन के मया दुलार आशीर्वाद ले मोर हिरदय में बसाओ मोर महतारी हो। तुमन मोर मया ला अपन अचरा म बांधे रहो दाई हो। अगर तुहर मन के आशीर्वाद मया दुलार मोर ऊपर उपकार होत रहे दाई हो, तो कतको बड़ मुश्किल राह में सामना कर लूं मोर महतारी हो। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, जिंदगी से जंग जीत लेंगे हम, मैया जी तेरा साथ हो, मैया जी तेरा साथ हो। हंसते हंसते हम सह लेंगे सितम, हंसते हंसते हम सह लेंगे सितम, मैया जी तेरा साथ हो। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, मैया जी तेरा साथ हो, मैया जी तेरा साथ हो, मैया जी तेरा साथ हो, मैया जी तेरा साथ हो। कोई मोला नौकर लगा लो मालिक। हलो, दई दे दो। एक झन टूरा ल मैं नौकर लगा, हाँ, मोर घर में। अउ नौकरी करत के साल हो? 20 साल। अब मोर घर में काम आथे नहीं, तो टूरा घर में मैं बलाए बर जात हूँ, तब वो मोर घर में काम में आथे, माँ कसम, नहीं तो आबे नहीं करे। त घर में पावत नहीं होला, काकरो घर पिए बर बैठ जाही, तइसना हवे टूरा। खैर, कोई बात नहीं। अरे, कोई जगह होही त आवाज मार के देखना चाहिए। अरे लघुराम, ये बलियारी ना। आवत हे, आवत हे, आवत। अब खटके ना। ए, एती आ पहली। ये बलियारी ना। अउ घटके ना। हाँ ना बेटा, मैं तोला अइसे घटकाहूँ ना त तोर नींद पर जही। आव। ये बलियारी नार घटके। ये बलियारी नार घटके, छोटे मुंह बड़े कौड़ा अटके। बलियारी नार घटके, बलियारी नार घटके, बलियारी नार घटके। टूरी टूरी पानी जावे कनिहा ओकर मटके। टूरी टूरी पानी जावे कनिहा ओकर मटके। अरे भूरी टूरी पानी जावे कनिहा ओकर मटके। टूरी टूरी पानी जावे कनिहा ओकर मटके। कनिहा ओकर मटके जी, कनिहा ओकर मटके। कनिहा ओकर मटके जी, कनिहा ओकर मटके। अरे ये दिन, ये दिन, ये दिन। घड़ी लपटके। अब बलियारी ना, अब घटके ना। ए, बलियारी नार घपटे कथे। अब घटके ना। ए, आओ का रे बेटा, अइसे घटकाहूँ ना त तोर नींद पर जाही। अरे बलिहारी नार घपटे। छोटे मुंह बड़े कौड़ा अटके। अरे साला तोर आँखी फूट गे होही। अतका बड़ा आदमी खड़े हो, कहाँ गिरा बे? मोला केस नहीं मालिक, वो तरिया तीर के नहीं, डबरा छीतत रहे, 3 किलो खोसकी, टिंग, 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 टिंग करत हे। अरे बाल्टी के कार पागल, बाल्टी। 3 किलो खोसकी, टिंग, टिंग करत हे। अरे दादा रे। का हे रे, का हे रे? बड़े वाला कूद गिरिस मालिक। वाह रे बड़े वाला। अबे चुप हे। बड़े वाला कूद दे रहिस, बड़े वाला कूद दे रहिस। मारहूँ ना तो तोर छूट जाही। त तें नी जानस रे पागल, मैं कोनो दिन मांस मछरी नी खाओं तेला। त वइसने थोरे कहाथंव मालिक। हाँ। तोला खाए के थोरे कहाथंव गा। त रे। मोर आगी सुलगावत ले धोनी मार देतिस। फेंक लो, चल मैं काकरो घर अमरागंव। काकरो घर अमरागंव मैं बता देंव। त काकरो घर काबर अमराबो? हमर नानी घर नी अमराबो, हमर जान तबे। हमर डोकरी दाई घर अमराबो। ले जा। माँ कसम रांधथे एक नंबर, अंगरी चाट डरबे अइसे। अतका मिठाथे का? का जी, एक जा न रे, जा। एक नंबर रांधथे हमर डोकरी दाई। जल्दी जा, जल्दी। हमर डोकरी दाई घर अमराबो। ये डोकरी दाई वो, रांध के रखबे। बे। दाई कथस रे। आत हों बेटा। कोन हे तोर डोकरी दाई बे? ये दादा, बड़ धोखा होगे। मोला धोखा होगे भाई। कहाँ जी? धोखा होगे, धोखा होगे। कइसे धोखा? मैं कहत रहेंव, हमर नानी हा ये गे रिहिसे जगन्नाथ, मैं कइसे मुंडी होगे कहत रहेंव। चुप बे। अरे पागल, तें मोर करे बाल्टी में का लान के रखेस रे? 3 किलो खोसकी, टिंग टिंग। अबे, जादा टिंग टिंग मत कर। तें नी जानस रे, हमन कबीरहा अन तेला। माँ कसम, टिंग, टिंग, टिंग। अबे, टिंग, टिंग वाले। अरे पागल, तोर मारे न साले सौंखे भैंसा ह नी पूरे रे तोला। भैंसा नी पूरही, तुमन ला खा देबो। वाह। तें हा ये बाल्टी के तोर कहाँ रे, तेला धर, वो कल निकाल तो रे। फेंकहूँ तहन एमन खा दिही जी। नहीं, फेंकहूँ तहन एमन खा दिही। खाही त कहीं करे, खाए के चीज ला खाही, नहीं चल ले। त तुंहर घर नहीं चले? हमर घर नहीं चले। काबर नहीं चले? अरे हमन कबीरहा अन कि तोला बतात हंव, अतका बेर तोर कान फूट गे। ये दादा, कभी रहा, कभी नहीं रहा, कभू खाना, कभू नहीं खाना। वाह, वइसना जी चौका, चौका, अच्छा, चौका छक्का वाला। अबे चौका, चौका आरती नहीं समझस रे। मतलब अइसे छकनी, छकनी वाला। त जी। हाँ, चल, तोर बाल्टी के मछरी ल धर। नहीं, एमन खा दिही गा, फेंकहूँ तहन जी। सही ताय का? अबे लेके फेंक। त मैं तोर खाए के थोरे कहत हंव जी। का जी? मोर आगी सुलगावत ले निमेर देते कहत रहेंव। एकदम निमेरहूँ बेटा। पड़ही नहीं एक डंडा ना, तोर बिस्सा सीधा तोर तेंदुआ फेंकाही, समझ गेस ना? तोर बाल्टी के मछरी धरे कल निकाल बे। नहीं गा, फेंकहूँ तहन एमन धर लिही गा। धर कहत हंव नहीं तोला रे। नहीं, फेंकहूँ तहन। फेंक दे जा। ए भांची, अब बिहनिया कि नहीं, मोला एक कटोरी साग देबे है। अच्छा, ये बता, एला कामे रांधहू, अम्मट में रांधहू, टमाटर में? अरे नहीं मिलही त अम्मा भाई, हम नहीं रांधेन जानवर मुंह के। नहीं गा, ओमे कटकट ले हो जाही। कटकट ले होही, उही मन तोर भांची हे। हाँ, ये गा, ये हाँ, भांची। चल ठीक, चल एला रख, चल रख। एक काम कर रे बाबू। कइसे? बाहिर में कोन चिल्लात, जा पता करके आ पहिली। मैं जाऊँ? हाँ, नहीं त मैं जाऊँ। नहीं, मैं जाऊँ, अइसे कहीं कहत होगा। कोन खड़े हे? कइसे आप खड़े? अरे! पाँव परत मालिक, पाँव परत, पाँव परत, पाँव परत मालिक। खुशी रह, कइसे आवत हे? भीतरी फुसरे परत हस रे। भैया, मैं इहिंचे नौकर लगहूँ करके आ रहा हूँ। इहिंचे नौकर लगहूँ कहिके आ हँव भैया कहत। आँखी ल देबे, ठोम्हा ठोम्हा कोटी खुसरी मन खुसर दे। अब इहिंचे नौकर लगहूँ कहिके आ भैया। इही मेर खड़े रह, मैं मालिक ला बता के आवत हँव। हाँ भैया। मालिक सेफ ला, मालिक सेफ ला। कस रे, तोर आँखी नइ दिखे का रे, का दिन न रे? चुप, जानवर मुँह के। का होगे रे? वाह, हमर घर के मोहाटी के बाहिर में न मालिक, हाँ। एक झन टूरा आके ठाढ़ा हे। काबर रे? अब उही गे हँव नी मालिक। हाँ। मैं गे हँव नहीं। हाँ। मैं गे हँव, तहन वहाँ न एकदम मोला ददा कहत रहिस, ददा। हाँ, तोला ददा कहि दिस, तोला ददा कहि दिस, तहन बड़ी तर खुश हो गेस रे। गरीब आदमी होही, एला ददा भैया कहि दिस होही। अउ कहीं किहिस रे? वाह, अउ गे हँव नी मालिक। हाँ। गे हँव, तहन एकदम मोर घोलन के पाँव परिस। हाँ, पाँव परिस। घोलन के पाँव परिस। अरे, घोलन के पाँव परिस, तहन ते पंडित बन गे। अउ कहीं किहिस रे? नहीं। हाँ। नौकर लगहूँ, अइसे कहत रहिस। अइसे का? हाँ। बला के ले आ, पसंद आही लगाबो, चल। हाँ। जल्दी में। जल्दी। चल रे। मालिक के भीतरी में चल। मालिक के भीतरी में चल। मालिक के भीतरी में चल। पाँव परत मालिक। खुशी रहा, अइसे कहे के। कहे के का? कहाँ रथस बाबू? मोर जइसे के ना गाँव में घर हे, ना खार में खेत हे मालिक। मोर करा काय काम लेके आ हस जी? मैं इहिंचे नौकर लगहूँ करके आ रहे हँव मालिक। अच्छा, नाम का हे तोर? अरे मोर जइसे किस्मत के मारा ला आप मन अभागा कहे सकथो। ये दादा, टूरा के नाम ला सुनबे, ले भागा। ले भागा, अभागा नाम हे कथे। हाँ, वइसने। देख जी अभागा, ते मोर घर में नौकर लगही कहिथस बाबू, मैं तोला नौकर लगाए बर लगाहूँ, बल्कि एक झन मोर बहिनी जी। आज तक कोई भी काम करथँव ना, एक बार नहीं पूछूँ तब तक कोई काम नहीं करँव बाबू। सही बात रे बाबू, हमर मालिक के ना, चाहे बहिनी कहत त, चाहे भाई कहत त, चाहे बेटा कहत त, एक झन ओकर पूछे बिना कहीं काम नहीं करे हमर मालिक ह। ए दे रे बाबू, अभनपुर में नहीं, हार्डवेयर दुकान खोलिस हे ना मालिक, पूछेस न गा? हाँ। पूछेस न गो? अउ इहे में का कहिथे, भखारा में, ओ का कहिथे, फैंसी दुकान खोले तभो पूछेस न गा? ओ गाड़ी रे, गाड़ी आहे रे, नाच में गाड़ी आहे, सुमो ह, उहू लिस ना तब पूछिस हे, ट्रैक्टर लिस तभो पूछिस हे, साहब, हमर मालिक ना लोटा जे जाथे तभो पूछथे। कस रे तोर जीभ ल दुहूँ, बता देंव, नहीं लोटा लग जाथे तभो पूछ के जाथे कर रे। नहीं कहे सो दिन। कइसे? नहीं कहे सो दिन। कइसे रे? लता, मैं हा रायपुर जात हँव, त कइसने ढंग के लोटा लानहूँ कहिके नहीं कहे हस? जमा घलक डरिस हे मुँह के। गतर के, गतर के। चल, लता ल बला के लान। लता ल बला के लाना। जल्दी। लता, ये लता वो, ये लता। लता, लता वो। का होगे रे? खाली रात दिन लता ऊ, लता ऊ लगाय रथस। उही ल सुनबे तो लता कहि ल नइ हे का? रोज मैं बलाथँव त सुनबे नइ करस वो ते हा। का होगे? हमर घर में नहीं। हाँ। एक झन सेफला मुँह टूरा आय हे। अच्छा। अउ भैया तोला बलावत हे। काबर? ओला नौकर लगाबो नहीं कि तोर पूछे बर बलावत हे। अच्छा। हाँ, त जाबे तहन कइसे करबे? कइसे कहूँ? कइसे कबे? बता ना, कइसे कहूँ? एला नइ लगावन। काबर? ओला लगाही त मोर बना मर जही या। हाँ या, कइसे? अगर मोला भैया पूछही ना, हाँ, त कइसे कबे? लगावन कहूँ। हाँ, वइसने कबे। अउ जल्दी चल, जल्दी चल, बलावत। चपरासी। फेर का होगे? का बात हे, आजकल तो एकदम झक्कास लगत हे। वाह, मोला झक्कास लगत कथस। हाँ। इहाँ अभी हमर गाँव में एक होवत रिहिस नहीं, अखाड़ा। हाँ। ततका बेर में देखे हँव, मोर असना स्मार्ट, वो अखाड़ा होवत रिहिस ना, तेमे नइ रिहिस। माँ कसम, अइसने स्मार्ट। त बात करत हस, मुहिच ला देखत रहिस हे, सब मुहिच। झन तुहिच ला देखत रहिस, चपरासी। मोर जगह स्मार्ट तो हे रहिबे नइ करिस। हाँ, लेकिन सब बात तो बने बने। हाँ, हाँ, हाँ। अभी तो नाक के सादा सादा का हरे? हमर नाक के सादा सादा नइ जानस या? का हरे? हमला ये गाँव अउ वो गाँव के पानी में नहीं, जूर सर्दी धर गे रे बही। अच्छा। हाँ, सुंदर ला कल परमेश्वरी बोहा। छी! ओला पोंछ रे। कइसे करँव? ओला पोंछ। पोंछँव? हाँ। त दे नहीं, मैं पोंछहूँ। नहीं, नहीं, नहीं। एमे पोंछहूँ, दे ना। तोर गमछा में पोंछ। एमे पोंछहूँ त व्हाइट हो जाही, सफेद में सफेद मिल जाही। मैं पोंछहूँ, दे ना। नहीं, नहीं, तोर गमछा में पोंछ। ए दादा, हमला घिन घिन वाला ल पोंछे ल कथे जी। हमला घिन घिन वाला ल पोंछे ल कहाथे। छी! माँ कसम, नुनसुर, नुनसुर, बासी म नून डारे नइ लागे। अतकी कन बासी हे, ओतका कन नून, फट ले लगही, बासी म नून डारे नइ लागे। पोंछा गे, पोंछा गे। चपरासी! पोंछा गे। वो साइड में चटके हे ना, ओला ठीक से। साइड में बाचे हे। ले ना, वो आही तेकर सन में पोटकहूँ मैं। चल, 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 बलावत हे। प्रणाम भाई। खुश रहो। अइसे केहे, केहे होगा। हाँ भैया। कइसे हो गे रे बल्लू? का? Hello, hello, hello. का, कइसे हो? ए लता, देख नोनी, तोला एकरे बर बलाहूँ। काबर भैया? ए गुड्डू हमर घर में नौकर लगही कि का हे, तोर विचार का हे, तेला चल बता। तें जानत हस भैया, हमर 50 एकड़ के किसानी, हाँ, हाँ। 25 एकड़ में सरना धान बोथन। 25 एकड़ में सरना धान बोथन, 25 एकड़ में महमाया धान बोथन, अउ नौकर एक झन। हाँ। काम इतना ज्यादा बढ़ गे भैया, एक झन नौकर में संभल नहीं पात हे। हाँ, हाँ, हाँ। त मोर विचार हे भैया, नौकर लगा लेतेन का भैया? अइसे? हाँ। ले नोनी, एकरे बर बुलाए रहेंव तोला। अरे लोकू, या। अबे! अरे लोकू! का हो गे? या। त तें का बस वह सावन कस गरजना गरजत हस रे बाबू? हम तोला सावन कस तो कथन का? अबे, तोला मोर घर में काम करना त काम कर, तोर काम करे के विचार नइ हे ना रे बाबू, आ तो तोर हिसाब कर रे। ये ददा, ददा मत कह। अइसने बोलत करू भक्त मत ना ददा। हाँ। मैं तोर दाई ददा। चुप हे। मोर जूठा खाथस खा के। अबे चुप। तें हमर जूठा ल खात हस रे। मैं खात हँव ददा। खात हँव ददा। मैं खात हँव। अच्छे बता बाबू। तें का लेबे अउ का देबे, तेला चल बता। हाँ, बोल रे बाबू, का लेबे, का लेबे? अरे, मैं पूछत हँव, बीच में चुप। नहीं, बताए बात बने होथे। हाँ। मालिक, मोला कुछ नहीं चाही मालिक, मोला पेट भर खाना दे दुहू, अउ अंग भर वस्त्र दे दुहू मालिक। देख बाबू रे, मांग ले रहे ना, तो आघू पाछू काम आथे का? मांग रे, मांग, मांग, मांग। तें दिल खोल के मांग सकत हस जी, हमर मालिक दिलदार हे। मांग, मांग, मांग। आप मन ला कुछ देना ही मालिक, त एक काम करो मालिक, दू चार दिन मोर काम ला देख लो मालिक, अगर मोर काम आप मन ला पसंद आ जाही, त जइसे बन पड़ही वइसे मोला दे दो। एक नंबर, एक नंबर। मालिक, मालिक, एती आना। काय रे? वो गुड्डू काय कहत हे? काय कहत हे? मोर काम ह कोनो पसंद आ जाही, त रख लूँ, अइसे कि कहत नहीं। अरे, कइसे कहत जानथस? हाँ। अरे भाई, मोर दू चार दिन मोर काम ला देख ला, तुमन ला पसंद आही त जउन बनही तउन दे दूँ कहत रे, जानवर मुँह के। वइसने किहिस गा? त रे। त मोर एक ठीक बात ला सुन ना गो। कइसे रे? ठीक बात सुन ना। का? अभी धान लुवई मिंजई आहे। हाँ। धान लुवई मिंजई गा। हाँ। धान ला लू लेथन, मिंज लेथन, अउ मंडी में लेके अमरा देथन। हाँ। अउ जल्दी जइसे मंडी में जाही नहीं, हाँ। अउ बेचा के पइसा कौड़ी घर में आही, हाँ। तान ओला कइसे कबो तोर कइसे कबो रे? तोर काम धाम अब पसंद नहीं आवत रे बाबू, आज ले तोर छुट्टी कर। ओला कबो, तें तोर छुट्टी कर ले रे बाबू, बिक्कट दिन हो गे। मोर कइसे बन? एकर अब कइसे रे बन जाही ददा? ए जी अभागा। हाँ मालिक। देख बाबू, तें कहत हस हमला मंजूर हे, बल्कि एक बात ध्यान देबे। का बात? का बात मालिक? ए टूरा मोर घर के 20 साल के नौकर हे। वाह। हाँ, हाँ। का हो गे रे? गरवा होवत, गरवा। वाह, गरवा होवत नहीं, गर्व होथे रे। वइसने। हे नहीं? ए मोर घर में 20 साल तक काबर नौकरी करिस हे, घर में बतावत हँव, ईमानदारी से काम करिस तब 20 साल तक नौकरी करिस जी अभागा। तो जे प्रकार के टूरा मोर घर में ईमानदारी से काम करत लोकू राम ना, उही टाइप के तोला मोर घर में ईमानदारी से काम करे ल पड़ही। मैं बिल्कुल ईमानदारी से ही काम करूँ मालिक। बहुत बढ़िया। ए लोकू, अरे भैरा। काय हो गे गो? ए गुड्डू हमर घर में नौकर लग गे रे। दू झन हो गे। सपरिहा। दू झन हो गे। हाँ। सपरिहा कहूँ तब। हाँ। गोलू कहूँ तब। हाँ। पतलू कहूँ तब। हाँ। मोटलू कहूँ तब। हाँ। देवर कहूँ तब। हाँ। देवर का फब जही। तें एक काम कर रे। हाँ। ए गुड्डू ल हमर खेत खार बियारा ल जल्दी देखा का। देखा भर के आहूँ ना। हाँ, काम नइ करना हे, तुरंत आना हे। बुता नइ तियारना हे ना? नहीं, नहीं, तुरंत। रा, रा, रा। साले मोर लाठी आथे, बर गिर जाथे फट ले। तोला धौंस नहीं हे तोर लाठी के। चल जल्दी आ। चल रे बाबू। झगरा करत हस, मार देबे तइसे। भुलवार के लगना रे पागल। नहीं गा, मैं दूरिहा में रहेंव, नहीं सुनही कहिके। अच्छा, ओ तीर में हरे अंधरा, हम देखत हन। चल, चल, चल रे भाई, चल। हमला मत बना। अब ये धरते हैं। धर ना बे, 20 साल होगे सारे मोला धरत हस। अब ते धर आज रे। अब सुन रे भाई, हाँ भैया। कमाबे ना, त पेट बर खाना, अंग बर वस्त्र मिलथे भाई। अब मालिक काय किहिस हे, हमर खेत खार ला घुमा के लानबे किहिस ना। चल भाई, अब आगू आगू जाबे आई। हाँ भाई। ते आगू आगू, नहीं, मैं आगू आगू, ते देखे नहीं हस ना। हाँ। हाँ, वही हेमन जाथे नहीं, तिसने आगू आगू मैं जाथंव। हाँ। अउ बाकी कुकुर मन पीछू पीछू आथे, तिसने ते आओ। आओ। अउ खेत जाथे। ये दे रे भाई, कखनी सट ले हमर मालिक के प्लाट में आ गेन जी। इही हरे भैया हमर मालिक के प्लाट। ये मन हरे खेत खार। बढ़िया सुंदर हे भैया फसल ह। कहाँ सुंदर फसल हे भैया? त हम कतका उदिम करेन, कतका खातू कचरा छितेन, आखिरी में दवाई छितत छितत हम हलाकान हो गेन भाई। अतके ल बचान भाई। देख ना, बीच बीच में चांदका पर गे जी। ए दे, बीच बीच में चांदका पर गे हे, अब्बड़ दवाई छिते भैया, अउ कई जगह नी थोक थोक उलन घलो गे होही दे। ओ मेर हे, काय कथे हे, आगे कथे जी, अइसे चीपा वाला, चीपा वाला। भूरा माहू। हाँ, वइसने आगे हे। अब कोशिश करत हन उठ जाही कहिके, अब उठे बर उठही भाई। हाँ भैया। अपन प्रयास जारी हेवे, अउ इही हरे प्लाट भाई। अब ये काय धान तोला पता हे? का धान हरे भैया? मन तो नर नारी भैया। अच्छा। हाँ, अउ देती बर नहीं, डिपरा में हमन इहे बो दे हन। का धान हे भैया? सुंघा निकल गे, नहीं दिखत जी, दुबरात धान हे। दुबरात धान, तब हाँ। वो दे सुंघा थोक थोक निकल गे गा, वो दे। हाँ भैया। हाँ, हाँ, निकल गे, ये दे। हाँ, इही हरे प्लाट हे। अउ वही दे लट्टू बरत दिखत हे। हाँ भैया। हाँ, उही मेर हेवे स्टार्टर, बोर वाला स्टार्टर हे। हाँ भैया। हाँ, फट ले चपकबे। अब जान डरेस ना? हाँ भैया। अब भेजे तान एके झन आ जाबे अउ चल देबे ना। बिल्कुल आ जाबे, हाँ, त मैं देख डरेंव कि मालिक ला चल के बताबे। हाँ भैया। अब एला मोला देना। हाँ भैया, चल। अब देख डरेस ना? हाँ भैया। चल, आगू आगू ते चल। चल भैया। चल। खेत ले आ गेन, खेत ले आ गेन, खेत ले। अरे, ते बेंदरा मन बरोबर कार कुदात हस रे, अरे बाबू, मोर दिमाग ला खराब मत करे कर। अउ तुमन खेत गे रहेव दू झन, तुंहर दोनों झन के काम के बंटवारा कर देतेंव कथंव रे। ये दादा। या का दादा? मोर मुंह जबान ला छीन लेत गा। मुंह गोठ ला। हाँ, वो छीन लेत। हाँ, हाँ। बहुत सोचत सोचत आवत हंव। हाँ। अब दू दी झन हो गे हन, काम के बंटवारा कर देतिस, सर के बुलकतिस काम बुता कहत रहेंव। है नी? हाँ, सट ले बुलकही कहत रहेंव। ते नवा आदमी लइका के जाते लो गुराव। हाँ, एकदम लइका हे। एक काम करही घर के बेटा, अब आज से तोर काम बाहिर के। हे ऊपर वाला परमात्मा, मैं 20 साल के सीनियर नौकर, मोला भीतरी काम दिही कहत रहे। अब ये काली आके खड़ा होवत हे टूरा ला, बाहिर के काम दिही कहत रहे। त मोला बाहिर के काम ला देवत हे भीतरी के। त हे ऊपर वाला परमात्मा, मैं अइसने दुख ला नहीं सह सकंव दादा। हे परमात्मा, हे शंकर भगवान, भोले बाबा, मैं अइसना दुख ला नहीं सह सकंव दादा, एकर ले मोला सकेले लेते दादा। अब मोला सकेले बर कोनो ढेरियावत होबे, त मालिक ल सकेल। मालिक ल काबर सकेलिबे? नहीं गा, वो हार्वेस्टर में लुआय नइ हन गा, पेरा मन हेवे, हाँ। तेला धीरे धीरे से सकेलते हैं। हाँ, ले चल, छोड़, ए लाठी धर, ते जा एती उती घर, धान लुए के लइक हो गे हर लोगू। हाँ। ओती जाबे ना, हाँ। खेत में गाय गरवा चरत होही तेला देखना जरूरी, चल जा। कैसे करना जरूरी हे? धान में गाय गरवा चरत होही तेला देखना जरूरी, चल जा। देखना मतलब एकदम जरूरी हे। जरूरी, चल जा। अब मोर आज ले काम बुता लग गे दाई अब। हाँ, त मोर हा तब मोर अभी हे में भरे हेवे पाप, मोर मन में पाप भरे हे। त ये टूरा काली आग लगे हे, तेला काय खवाथे, काय पियाथे, त मैं खेत जाबे नहीं करंव, महूँ सपट के देखहूँ हिच करा, जावंव नहीं। ए लइका ला नौकर लगाए बर लगा हों जी, बल्कि ये लइका ईमानदार हे कि काय, थोड़ा से परीक्षा लेना चाहिए। ए जी अभागा। हाँ मालिक। देख बाबू, ये दे साइड में ना खोरपा नाम के गांव हे नी? हाँ मालिक। हे, उहाँ संतोष कुमार साहू मोर मितान हे जी। एक साल पहिली मोर तबीयत खराब होइस ना, त मोर मितान करा ले मैं 10,000 रुपया लाए रहेंव बाबू। ते पइसा ल पहुंचा के आ जाते का जी ते ह? का होही मालिक? ले जा। हाँ मालिक। ले बाबू जा, वो टूरा तो खेत गे। अरे तासड़ा रे, मैं 20 साल के सीनियर नौकर, मोला आज तक के मालिक ह, "ए रे बेटा, 10 रुपया के नड्डा खा लेबे" नइ केहे। अब यहाँ टूरा काली लगी तेला 10-10 हजार धर के भेजत हे। जा रे टूरा, वो पइसा ल धर के भगा जाबे नहीं, तोर जिंदगी बन जाही। अब मोला कतिस त छू लम्बा। ए लइका खाते पइसा धरा के भेजे, भेज दे, बल्कि आज के जमाना ठीक नहीं हे। खैर कोई बात नहीं, मितान घर के घलो नहीं हो तो घूमत घामत जाना चाहिए, एक ठो बहाना हो जाही। हमू जाबो, हमू जाबो, हमू जाबो पीछू पीछू। कोन हो मालिक? अरे कोन हस जी? निकलो ना मालिक। पाँव परत हूँ मालिक। अरे खुशी रह जी, खुशी रह जी। अरे बाकी मैं तोला पहचानत नहीं हूँ यार। मैं औरी से आत हूँ मालिक। ऐसे? वहाँ आप मन के कोई रिलेशन रथे? अरे रथे जी, मितान रथे गा। वही ओकरे ही मैं नवा नवा अभी नौकर लगे हूँ मालिक। त ते अभी अभी लगे जी, तेकर सेती तोला नहीं पहचानत हूँ। वो पुराना वाला जानत हूँ, हाँ, लोकू टूरा ला। अब मोला कैसे नहीं जानी, महीना महीना माते रथों घर घर। हमर मालिक आप मन से 10,000 रुपया लेगे रिहिस मालिक। हाँ, वो समय तबीयत खराब होइस त मितान लेगे रिहिस ना का 10,000 जी। त वही पैसा ओकर पास होगे मालिक, ये लो आप मन के पैसा मालिक। खैर मितान ला मैं पैसा के लिए बोले नहीं हूँ, अब होगे त भेज दिस, कोई बात नहीं है। मालिक, आप मन के पैसा आप मन के पास में रहिगे, अब मोला आज्ञा दो मालिक, मैं जात हूँ मालिक। अरे कैसे बात करथस यार? अरे का होगे, ते मितान के नौकर हस, लेकिन अभी मोर घर में आस रे भाई, मोर मेहमान हस, जाने, ये सारा कुकुर है। देख, अभी मोर घर में आस, मोर मेहमान हस, एक बगल में तालाब है यार, ज्यादा दूर नहीं है, दू कदम में है। नहा के आ जा, एक कांवरा खा लेबे तहन चल देबे जी। नहीं मालिक, नहात खात ले बहुत समय हो जाही मालिक, मालिक मोर बर नाराज हो जाही मालिक। अरे साला कुकुर। साले मोला दू घा मार दिस। मैं जाहूँ ना गोल्लर साले डंडा मार के जाहूँ अब। सुन, तेह नहीं खाऊं के कथस। अरे ओतना दूरिया ला हस जी, अउ तोला लांघन मुंघन भेजहूं त का कही मितान ह मोला, हैं? नहीं कहे मालिक। ते नहीं खाऊं कथस त एक काम कर यार, ओतका दूरिया ला हस। ए, कम से कम 100 रुपया रख ले, मोर डाल ले। नहीं मालिक, 10,000 में कहीं 100 रुपया भी कोनो कम पड़ जाए। रख ले ना, एला मैं देथों ना। नहीं मालिक, मोर मालिक मोला नौकरी से निकाल दिही मालिक। एकर से अच्छा आप मन के पैसा आप मन के पास। अरे यार, तहूँ पैसा घलोक नहीं झोंको कथस। खैर बाबू, कोई बात नहीं है, ईमानदारी जरूरी जी। अब अइसने ईमानदारी होना चाहिए। अउ तोर जगह में कोनो टूरा, कोनो लोकू आ रहतिस ना, त ये 100 रुपया में का होही मंडल की ना, वो साले 500 रुपया मांगे बर कमी नहीं करतिस। तेले मैं तोला रोकव नहीं, लेकिन ते जाबे ना, तब मितान ला सीताराम के किहिस कर देबे, ठीक है? ठीक है मालिक। हैं? अच्छा, एक काम कर यार, तहूँ हा जाड़ सीत में उघरा घलोक आ हस, त ए दे हाबे रे बाबू, अलवा जलवा कम से कम पहिन ले। मोर कपड़ा ला दूहूं ते धोए नहीं, ए लइका मन के हरे। अरे दासड़ा रे, मोला 20 साल होगे एकर घर में आवत, नान नान चिरहा चिरहा, अतकी बर रुमाल नहीं दे। अब काली आई ते टूरा ल भाई एक नंबर कुर्ता पहिरावत हे। ते आत रे रे, माँ कसम मुसवा कस कुतुर कुतुर कुतरहूँ, मुसवा कस कुतरहूँ ओकर कुतरा ला। हाँ। ये दे, ये दे, ये दे, तरिया हवे ये दे। जा रे बाबू, ओतक धुल ले आहस रे, थोक बहुत खा पी ले रे बाबू, तहन जाबे। त काय कथे, नहीं मालिक, खावत पियत ले बड़ बेर हो जही, मोर मालिक ह गारी दिही। त नहीं खावत, ये ले रे बाबू, 100 रुपया ल धर ले, जा कहूँ कर जावत जावत नाश्ता कर लेबे। त काय कहत हे, 10,000 में कोनो 100 रुपया कम हो जही मालिक, त मालिक मोला नौकरी निकाल दिही कहत हे। जानो मानो साले परमानेंट सरकारी नौकरी देथे। अब मोला कथे त बिन नहाए खोरे नहीं, चार बटकी बासी ल दमोर देते। अउ सम का होय कि ना, हजाला धर के भाग जाते। जा रे पापी, पेट भूख मरही, जा रे परलोखिया, हपट के मरबे, तोर वइसने दिन जाही। जा। ए मितान घर में नहीं हस का जी? अरे फेर कोन आगे जी? अरे सीताराम, सीताराम मितान, सीताराम जी। घरे डहर ले आथस जी? काय करबे जी, घरे डहर ले आत हों, आए बर घूमत घामत। हाँ, हाँ। अब बहुत दिन में आए घलो हों, बल्कि आप मन बहुत दिन में आथस का? छोटे से काम ले घलो आहों जी। अइसे का? हाँ। आप ला मालूम हे, एक साल पहिली आप मन करन मैं 10,000 रुपया लेगे रहे हों। लेगे रेस मितान। त अभी एक झन अउ नवा नौकर लगा हों मैं। अइसे? ओ लइका ल केहों, देख रे बाबू, पइसा कौड़ी के मामला हे, अउ मित मितान के जगह जी, जा ए पइसा ल धर ले मोर मितान करा किके ना, ओ लइका ल आप मन करा अभीच्चे भेजे पइसा धरा के। कइसे बात करथस मितान? काबर जी? अरे अभीच्चे भेजे हों कथस, अभीच्चे ते आथस। अभी मोर घर में एक झन बाड़ी बछरू नइ आहे रे भइया अभी। ओ लइका ल रद्दा ल भुला गे। देख, देख, देख। रोड करा ल आवत हे मितान। ये दिया मितान। ये दादा, जियत लबारी मार दे रहिस अभीच्चे। पइसा आ गे हे जी। त अइसे कहना या नहीं कहते भइया? अरे मैं बइहा धुन ते बइहा जी? काबर जी? अरे नया जगह अउ नया नौकर, अतेक 10-10 हजार रुपया ल धरा के भेज देस। आजकल के आदमी नियत जो हे ते 10 रुपया बर डोल जाथे मितान। अउ ये पइसा ल धर के कोनो भाग जातिस। अरे हमर किस्मत ल थोड़े लेग जातिस जी। वाह, पइसा ल देखला देंव त किस्मत ल बताता बिन हड़बीड़ हड़बीड़ करे ल धर ले रहे। देख मितान। हैं। तोर हमर में कोई अंतर नहीं हे गा। कोई फरक नहीं। हे ना? हव। तब बनतिस ते दू चार दिन, एक आध हफ्ता बर एक झन नौकर ला दे देस का कहा? एक हफ्ता बर कथस जी? हाँ। हैं? अरे लोकू टुरा ल जाहूँ, तुरंत भेज देथों, ओकर काम नहीं हे हराम मैं तो अच्छा हूँ, मैं तो अच्छा हूँ, नीचे रुक जाओ। ते लोकू भर के नाम मत ले मितान। काबर? पउर साल भेजे रहे, जा मितान घर खातू ल पाल के आबे कहिके। हाँ, हाँ। हैं? काम बढ़िया करे। अउ काम बढ़िया करे त वो टूरा थोड़कन जानथस नहीं, लफुड़ किसम के हरे। हाँ। खाए पिए वाला। हाँ। खवई पिए में ज्यादा ध्यान देथे। एक दिन खेत में जाके देखथों, कहाँ मोर खेत में खातू ल पाले भइया। खातू कहाँ गे जी? अरे सब बगल वाला खेत में पाले। ओला वो जाने दादा। त ओला मत भेजबे भाई। पति राम के हम पाले हन। हाँ, ओकर सगा होही। हाँ। ले जी जाहूँ ना, त फोन करके बताओ। ले चल सीताराम। पति राम घर जाबे नहीं, ओकरे घर खाते नहीं रे, इहाँ कार खाथस। पाँव परत हूँ मालिक। हाँ, खुशी रह भागा। आगे जी। आगे मालिक। मितान सब बढ़िया? बढ़िया हे मालिक, आप मन ला सीताराम बोले हे। सीताराम। अउ आप मन ला बुलाए भी हे मालिक। चलबो ना। मालिक। हाँ। जब मैं उत्ती खार तरफ से आवत रहे हूँ। हाँ जी। त हमर खेत में दू चार ठा गरवा घुसरिस। वो लोकू ला भेजे होगा। लेकिन वहाँ तो लोकू भी नजर नहीं आइस मालिक। ओ आवन दे ना, हिसाब लगावत हँव आज ओकर। हाँ मालिक। बिहनिया आबे अउ मझनिया चले जाबे। अरे बिहनिया आबे अउ मझनिया चले जाबे। अरे अउ संझा आबे वो। अरे कति मेर रे? ये राहेर वो धामा। साला तोर आँखी फूट गे होही, आदमी खड़े होथे। सपना थस का रे? कहाँ रे बाबू? ते कहाँ भेजे रहे? उत्ती खार। त मैं तो उत्तीच खार ले आवत हँव गा। खेत डहर ले? हाँ, उत्तीच ले आवत हँव। सब बने बने रे? वाह, सब बढ़िया बढ़िया। हाँ। अब ते जानत हस मालिक, एती बार उत्ती खार के धान हे। हाँ जी, हाँ। अबक तबक लुएच के लिख हो गे। हो गे हे। अउ एकदम राहेर घपटे घलो हे गा। हाँ। हाँ, वहू अबक तबक हो गे हे। हाँ, हाँ। अब ते जानत हस, पुसार पुसार के वो बादर एक कनिक में घाम उजत हे। हाँ। भारी गर्मी गा। हाँ। त मैं छाँह के ओध में एकदम बइठे हँव। बढ़िया करे। अब वो तीन नहीं गा, तीन ठी गरवा आइस। हाँ, हाँ। तीन ठी गरवा आइस अउ धान ला नहीं, करस, करस, करस हकलत हे। त ते काय करत हरे, हरे? टुकुर टुकुर देखत हँव। त ओला खेदे नहीं रहते गा? त ते केहे नहीं रहते गा? अपने छक्की। कइसे के हो रे? देखना जरूरी हे किहिस। चरत होही तेला। खेदना जरूरी नहीं केहेस मालिक। तेकर सेती नहीं खेदिस। वाह, तो आज्ञाकारी नौकर हँव ना गा। हाँ, जा त आज ले तोर छुट्टी कर बाबू, ये ले। जा रे। का मालिक, मैं उसने कर सकत हँव गा? मैं उसने कर सकत हँव गा? मोर रहत ले भगवान कसम मालिक, एक ठीक बाड़ी बछरू नहीं खुसरे गा। अइसे बोल ले जाही रे यार। हाँ गो। ते जा तुरंत बुड़ती खार रे। थोकनी खा लेतेंव गा। खाबे त खाबे। खाहूं तभे कमाहूं गा। अरे बाबू, नहीं बात मानबे ना, आज तो तोर हिसाब करबे। नहीं, एकेच कनी नहीं, तोर हिसाब करबे रे सूरज, चल जा। एकेच कनी खाहूं गा। हिसाब कर जा। जा, तोर हिसाब कर रे, मैं नहीं सुनंव अब। जब होथे ना ते हिसाब के धमकी देथस ना। काबर नहीं देवों रे? हिसाब के धमकी देथस नहीं। ओ। हिसाब कर। का हिसाब हे? हिसाब कर। या। अभी जिंदा जिंदा ताजा ताजा कर। हिसाब कर। त तोर कोई हिसाब नहीं हे, का हिसाब? कइसे हिसाब नहीं हे? का हे रे? माँ कसम दाई हो, मोर नाम से दूसर राशन चलत हे एकरे। महीना में 70 किलो मिलथे, रबारब हनत हे। मोला दतकी कन देथे। त रोज के खात हस रे। ये दे दतकी कन देथे। हिसाब कर के कहत हस ना, हिसाब कर। कोई हिसाब नहीं बाबू, जा चल। अच्छा, ते हिसाब नहीं करस ना? हाँ, चल जा। तोर भारी औकात दिखावत हस ना? अरे दादा, जा रे भैया, जा। ते भारी औकात वाला हस ना? ते मोला औकात दिखावत हस ना? हाँ। ते मोर औकात ला भी ते देखे नहीं हस। ते मोर औकात ला भी देखे नहीं हस। काय औकात हे? औकात देवत हस। काय औकात वाला हो? अरे भैया। एक ठे ट्रैक्टर, एक ठे सुमो ले ले, तहन भारी औकात वाला बन गे। बिल्कुल। भारी औकात देखावत हस। मैं अभी खड़े खड़े रेलगाड़ी खरीद दूं, वो भी ड्राइवर सुद्धा। वाह, वही प्लास्टिक के कहा तो रांची ला। चलथे ना रेल में पटरी में, उसको बोल रहा हूँ मैं। वो चालू वाला ला? हाँ, त इसने अंडू पंडू समझ। हाँ। वो भी ड्राइवर सुद्धा खरीद दूं अभी, खड़े खड़े। तोर तीन पीढ़ी के ना जमीन जायदाद ला बेचबे तब हो नहीं आवे रे रेलगाड़ी रे बाबू, औकात मत आ। अब अभी खरीद दूं तब। कइसे खरीद देबे रे? अभी जाहूँ इहाँ ले धमतरी, इहाँ जाहूँ धमतरी। हाँ। धमतरी से रायपुर के टिकट कतका हे? 55 रुपया। मैं पता कर डरे हँव पहिली ले। 55 रुपया। मैं उहाँ टिकट खरीदहूँ अउ गाड़ी में बइठहूँ अउ गाड़ी फटफट फटफट चलही, तब कोन चलाही ओला? ड्राइवर चलाही नहीं, तब खरीदहूँ तभे चलही। ले जा। बात करत हस। जा रे जा, चल जा। हम लगन नहीं तो। हाँ, हाँ, जा, अउ डबल आवाज मत मोर घर में बता दे। मैं हेम जाहूँ, कल्ले भाठा मन, ओकर हेमेर जाहूँ मोड़ में। हाँ। होटल में लगहूँ। हाँ। होटल में लगहूँ। काय करबे रे? वाह, कले कप प्लेट ल धोहूँ। जे मन नहीं खा सकी, तेला उरा धुरा में दमकाहूँ। हाँ, हाँ, जूठा छोड़े रथे रे। वाह, मरता नहीं क्या करता जी? जानवर जूठा है, चल जा, तुरंत जा। मैं लगबे नहीं करों तोर। जा ना दादा। हाँ, मैं लगबे नहीं करों। हाँ, हाँ। हाँ, एकर घर तो रहिबे नहीं करों मैं। मालिक। हाँ। हमर पुराना लेबर आथे, ते मन ह हिसाब के लिए बोलत रहिस। बात तो सही नहीं है भागा, एक हफ्ता हो गए हिसाब नहीं होए। अउ लतक कमरा में हिसाब के रजिस्टर है, एक काम कर ना, वहां से रजिस्टर ले आ, ओकर बाद दे देबो हिसाब करके। होई मालिक। अब मैं तेकर घर नौकरी लगबे नहीं करंव, त जात जात लता ल घलो बता देथंव। काबर लता ल कोनो बिन बताए चल दूहूं, त ओकरो मन ह फसफसावत रही, मोर कहाँ चल दिस चपरासी अइसे कहिके, तेकर ले ओला बता के जाहूं। काबर मिलथंव ना, त एक दिन के मोला देथे 5 रुपया, अउ 3 दिन नहीं मिले हंव, अउ 5 तिया 20 रुपया लेना हे मोला, चलना चाहिए मोला। ये लता, लता वो। का हो गे रे? खाली रात आ रहा था। तो लालीपॉप वही ला सोच बे, तोर लता के नहीं है का? तो लालीपॉप कइसे ढेरिया देथे एको घांव? कइसे करबे? मोला सुनावे नहीं करे ना। का थोक थोक भैरा हो गया महूं हा। काय रात दिन खाली लता उ लता उ लगा रहा था। वही ला सोच बे, तोर लता के नहीं है का? हम या तुंहर घर बुता काम नहीं करन। काबर? वो तोर भैया नहीं। हाँ। ये खार ले आथन, तन ये खार भेजथे। अच्छा। ये खार ले आथन, तन दे खार भेजथे। अच्छा। ये खार ले आथन, तन दे खार भेजथे। अब देख ना, हमर खाना पीना बिना हमर शरीर कइसे डुगडुग ले होगे। हाँ यार। हाँ, हम पहली कइसे इतना दिखत मोटू रहिस ना, मारतिस गोटे छल के लहवा। अतेक मोटू रहेन वो दोपला कस। हाँ। त का दिस सही में मगर नौकर नहीं लगस? नहीं लगन या हम, हाँ। दूर निकल। दूर निकल चल। त लता। का होगे? मैं जाए बर जाहूँ। हाँ। त मैं ह तोर संग मिलथंव। हाँ। त एक दिन के मोला के पइसा देथस या? एक दिन के 5 रुपया। माँ कसम देथे। अभीचे केहेंव ना, मोला एक दिन के 5 रुपया देथे कहिके, त मैं 3 दिन मिले हंव हफ्ता में, हाँ। अउ 3 दिन नइ मिले हंव, हाँ। त हमर 3 दिन के 5 तिया 20 रुपया दे। कइसे 5 तिया 20 होइस? ए हिसाब करना यार, 5 एकम 5, 5 दूनी 10, 5 तिया 20। तोला तबेला नइ आय ना, त मोला बोले कर ना। कइसे? कइसे 5 तिया 20 होइस? चल, ले तो हिसाब, 5 एकम 5, 5 दूनी 10, 5 तिया 15। साले मोर में कइसे उरहा धुरहा पिसाथे गा। हाँ, मैं जान डरेंव। तोर हे ना, अंग्रेजी वाला पहरा हरे, हिंदी वाला, अच्छा, हाँ। अउ मोर साले रोगहा भैला भारती वाला पहरा हरे। त मैं जान डरेंव। अच्छा ले यार, तोर एहे में ना जतके आवत होही, 1500 रुपया हमला दे। सुनत हस चपरासी? नाश्ता पानी काम करे दिही दे। नाश्ता पानी काम दिही, हमला 15 रुपया दे न या। सुनत हस चपरासी? दे, 15। मैं तोला 15 रुपया के जगह ना 15,000 दूं चपरासी। 15 रुपया के जगह में 15,000। हाँ। दे, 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 फट ले दे ता। लेकिन का तें मोर एक बात मान का? अबे खसमाड़ू पुलिल देख ले। एकर भइया मोला घलो बात मनवावत रहिसे। अब एकर का खंगे लंगोड़ी के, यहू बात मनवावत मोला। त अइसे बात हे लता, हाँ। बात ह ना माने के लइक होही त मानबो, अउ नइ माने के होही ना त नइ मानन। का रे बता? बात अइसे चपरासी। कइसे? का तें मोर से प्रेम करबे का? कइसे एती भोसकत हे। मोला प्यार करबे का कथे? त लता, का होगे? ये प्यार खेत में रथे, खार में रथे, घर में रथे, दुआर में रथे? ओहो बुद्धू, कभू प्रेम खेत में रही, कभू प्रेम खार में रही। कहाँ रथे? प्रेम दिल में रथे, दिल में। कहाँ रथे? दिल में। रात हमू ल देखन दे, हमरो ल देखन दे। लता, का होगे? हमर भगा गे, हमर, ओहो। हमर भगा गे। तैं कर ले मोर। लड़का पाछू बर पछताबे रे, तैं कर ले मोर सन प्यार। लड़का पाछू बर पछताबे रे, तैं कर ले मोर सन प्यार। तैं कर ले मोर सन प्यार। लड़का पाछू बर पछताबे रे। ओ, तैं कर ले मोर सन प्यार। लड़का पाछू बर पछताबे रे, तैं कर ले मोर सन प्यार। नइ करंव मैं तोर सन प्यार। लड़की पाछू बर पछताबे वो, नइ करंव मैं तोर सन प्यार। लड़की पाछू बर पछताबे वो, नइ करंव मैं तोर सन प्यार। नइ करंव मैं तोर सन प्यार। लता, का होगे? ले तें मोर सन प्यार कर कथस। हाँ। अउ तें कहाँ रहिबे पहिली बता पहिली। तें जिहाँ रहिबे तिहाँ। मैं जिहाँ रहूँ तिहाँ? हाँ, हमू उहेंचे रहिबो। मैं पतिराम ममा घर के नहीं, भैंसा कोठा म रथंव। त का होगे? हमू भैंसी कोठा म रहि जाबो। ये दादा, तहूँ भैंसी कोठा म रहि जाबे? हाँ। त तोला किल्ली धर लिही रे। अगर मोला किन्नी धरही, त तें नइ निकालबे रे। ए दादा, हमला गुदगुद वाला निकाले ल कथे। अब मोर स्थिति ल बतावंव। काहे, बता ना। बनी के करइया, बनिहारिया गोरी, मैं हा बेटी बड़े घर के। बनी के करइया, बनिहार हवा, मैं हा बेटी बड़े घर के। ना पढ़े हंव निचट अनाड़ी, मोर घर हे खड़हर के। पढ़े ना लिखे हंव, निचट हंव तें ह ले बता। हाँ। मोर संग जाके रहूं कथस। हाँ। त मैं दुहा रथंव रे, उही खड़हर घर में त का होही? ऊंचे रथंव वो। हाँ, उही खदर घर में रही। तहूं रही जबे। हाँ। त उहां त अब्बड़ चूथे वो। पानी गिरथे त? पानी गिरथे त? इहां सीत में टप, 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 उहां पानी गिरथे त? अब नहीं करंव तोर सने प्यार। लता हवस निचट कारी ओ। का होगे चपरासी? जस्ट 2 मिनट वेट। हाँ चपरासी, हाँ का होगे? अरे हमर 15 रुपया दे जल्दी, हम जाबो। जस्ट 2 मिनट वेट चपरासी। वो 2 मिनट नहीं जाना, हम जल्दी। जस्ट 2 मिनट वेट। का? हमर पेट ह, का कुरू म मुसवा कोरो लेवत हे। मोला तो मालिक ह लता के कमरा में हिसाब के रजिस्टर बर भेजे हे, लेकिन इहां लोकू के आवाज कइसे आवत हे? जल्दी दे। खैर, मोला काय करना हे, लोकू के आवाज आय, चाहे काकरो आवाज आय, मोला तो रजिस्टर से मतलब हे। पैसा दे, जल्दी दे। लता ला आवाज लगा के देखना चाहिए। लता, पैसा दे न जल्दी वो। लता, दरवाजा खोल ना लता। लता, दे ना वो। ए लता। ये दादा, ला, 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 ला। लता, लता, कोन घर के बाहिर में चिल्लावत हे? कोन हरे? कोन हरे? कोन हरे? बाहिर में चिल्लात हे। कोन हरे? ओ अभागा हरे चपरासी। ये दसरा नहीं, अभागा हरे। हाँ। मोला जानही लता, तोर भैया बोटी बोटी कटवा के नदिया नरवा म फेंक दिही वो। मोर प्राण ला बचा ले लता, मोर प्राण ला बचा ले वो। तोर प्राण ला बचाय बर तो बचाहूं चपरासी, लेकिन एक शर्त में, तैं मोर से प्रेम करबे त, नहीं तो तोला भैया करा लेके गोंदा गोंदा कटवा के जंगल में फेंकवा दूं। तोला पता हे, लता जइसे जिद्दी लड़की, जे चीज लता के होथे ना, वो लता के होथे, समझे? मैं काय करंव जी, मैं तलकरहा म फंस गेंव यार। अब मैं काय करंव गा? मैं तलकरहा म फंस गेंव जी, कहीं उपाय बताव न गा। या। मैं तलकरहा म का हो गे रे लोकू? तलकरहा म फंस गे जी। ये जी लता हे, मोर सन प्यार करबे त कर, नहीं त भैया करा लेके गोंदी गोंदा कटवा के नदिया नरवा म फेंक दूं कथे भाई, कइसे करंव यार? त ओकरे बर वही रोवत हस जी। अब कइसे करंव भाई, कहीं बता न जी। अरे, हाँ। फिलहाल तो जान ल बचाना हे त हव नहीं कह सकस यार। हैं? अरे हव कहि दे ना बे। वो भारी जिद्दी हे जी। त ओकर तो एको कन अक्कल नहीं हे, आज जानत हस। त अक्कल नहीं भैया, एको कन। ये ओकर घर में नौकर लगे, 70 दिन ले ओकर हाव भाव नहीं जानत जी। नहीं गा, त मैं बतात हों गा, भारी जिद्दी हे जी। त? वो जइसने कइसे तइसने होना चाहिए कथे। त फिर तोर प्राण ला बचाना हे त अभी हव कहि दे ना, बाद में देखे जाही यार। अभी हव कहि त जी। तान मोर प्राण बाच जाही। त फिर कइसे? तान बाद में थुथुर मुथुर। थू, हाँ। थू, थू। त अभी हव कहि देथंव, मोर प्राण ला बचाना हे त। लता। का होगे? ए लता। का होगे? अब काय कहते हैं? मैं बोलेंव कि मोर से प्रेम करबे का बोलेंव। का होगे? अब लंबा रे। त उही ना, पहिली मोला काबर नइ केहे रे मोर बल्लू। हमला गारी मार दिही कि नहीं? हम हा नहीं कहत रहेन या, हम तो आज 4 महीना के पहिली सोच डरे नहीं। ओहो। अजी, लता। हाँ। अब ले न जी मोर प्राण ला बचा ना अब। त कुछ उपाय सोचे ला लगही ना। त सोचो ना, सोचो ना। बात अइसे चपरासी। कइसे? मैं जाहूँ सामने सामने। कइसने? ते आबे मोर पीछे पीछे। हाँ, एती पीछू पीछू। बिल्ली के भी पैर नहीं बजे ना, हाँ। वइसे ही, ठीक हे? हाँ। अब मैं सामने सामने जाहूँ अउ अभागा के हाथ ला पकड़हूँ। हाँ, हाँ, हाँ। अउ भैया त रुक ना, रुक, रुक ना, रुक ना। बिल्ली के पैर नहीं बजे तइसने कहत हस नहीं? हाँ। त मोरो कोकड़ा अइसे मारथे नहीं चुप ले। हाँ। वइसने मोरो गोड़ मारथे चुप ले। मोरो नहीं बाजे। तहन आगे। अब मैं सामने सामने जाहूँ। हाँ, हाँ, हाँ। अउ भागा के हाथ ला पकड़हूँ। हाँ। अउ भैया चोर, चोर, चोर करके बोलहूँ ना। हाँ, हाँ, हाँ। तहन तैं गाँव में जोर से शोर मचा देबे। तहन मोर प्राण बाच जाही। प्राण बाच जाही। हाँ, हाँ, चल, चल, हाँ जी। एक नंबर। चलो, चलो, चलो। चलो फिर। चलो। लता इतना लेट करत काबर हे दरवाजा खोले में? लता दरवाजा खोल न लता। ए लता, लता दरवाजा खोल न लता। लता। भैया चोर। मालिक चोर, चोर मालिक, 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 चोर, चोर मालिक, अबे मालिक चोर, चोर मालिक, मालिक चोर, चोर मालिक, मालिक चोर, चोर मालिक। टूरा के आवाज कम हो गे। काबर? ए हरामखोर काकरो घर ना चोरी हारी करे होही। मालिक चोर। अबे चुप! का चोर चोर लगा? का चोर चोर लगा हस रे? लता कमरा मालिक, चोर घुसे, चोर, चोर। अरे कोन चोर? चोर। जे ह तेला अपन नौकर लगा हस नहीं गा? प्यासा समझ के पानी पिया हस, भूखा समझ के भात खवा हस। वो टूरा ह भीतरी में खुसरे हे, अभागा ह। अउ लता के हाथ ला पकड़े हे, कइसे कहत हे, लता, ते मोर संग प्यार करे बर हे कर, नहीं तोला जान सहित मार दूं, अइसे कहत मालिक। हाँ। मोला सुने मालिक। मोला बना मत रे बाबू, बना मत। मोला बड़ रोसी आवत मालिक। हाँ। अरे पागल, ओला ना हिसाब के रजिस्टर लाय बर भेजे रे लोकू। वाह, मैं मोर आँखी में देख के आवत हूँ। त कोन काम में देखत हबे? मैं दुनों आँखी में देखे। अउ हो जाए बात गलत पाए जाई त। जौन सजा देबे ते मैं हकदार। चल, चल। चला, चला, तू ही लगी, हाँ। ये देख। इति देख। देख। लगा। सारे हम अतका दिन हो गे, हमला एक ठिक कथरी नहीं दे, एक ठिक कहूँ करके बनियाइन ल नहीं दे। साले ये साल वाला हो, ते साल वाला होस रे। तोर सर। बहुत ईमानदारी से नौकरी करत हस बेटा, हो। लगा, लगा। अरे चुप। कोई मालिक, मैं तो ईमानदारी से ही काम करत हूँ, अरे मालिक। बहुत ईमानदारी से। अरे नवा घर म तोर जैसे ईमानदार के ना, अरे पैर छूना नहीं मालिक। याद रखना बखराम, जे टाइम ते मोर घर में नौकर लगे, तो टाइम बोले कि ये घर में ईमानदारी से काम करबे। याद रखना बखराम, ये घर से ना नहीं मालिक। वापस जाही। अरे नमक हराम, गद्दार, अउ हम वफादार। जिही मालिक घर खाना रे, जे मालिक तोला पतरी में भात देवत हे, ओकर खीला ल सुरर के फेंक देना। साले, साले पतरी उठइया मन ल हलाकान। उठ बे! अरे, ए दिया। लगा मालिक, लगा। ए दिया। लगा साले ला। ए लोगुराम, एमे हमर बहुत बड़ा इज्जत के सवाल बेटा, याद रखबे। कैसे का? कोई उपाय बता। ये बात जो है ना, हमर घर के दरवाजे से बाहर नहीं जाना चाहिए। मैं तो नानचुक नौकर हूँ, का उपाय बताऊँ? अरे, घर इस राज का अकबर ओकर मंत्री बीरबल लोकुराम। हाँ, हाँ, हाँ। वही प्रकार के ते मोर 20 साल के नौकर हस। ऐसे उपाय बताए, बात जो हमर घर के दरवाजे से बाहर नहीं जाना चाहिए। अब मोला बीरबल के उपाधि दे देस नहीं मानी, त एक ठिक नानचुक उपाय बतावत हँव। बहुत जल्दी बोल। माने के लइक होई त मानबे, हाँ कबे, अउ नहीं माने के लइक होई त नहीं कहि देबे। अरे बोल तो सही। एला लेके जथों ऊपर। नीचे में मारबो पीटबो ना। वाह। रोही गाही। बात पहली नीचे मारबो पीटबो ना, रोही गाही। पूरा गांव बस्ती के मन सुन डरही। हाँ। त एला लेके जथन हमर सतकंडा महल में, उहाँ लगा देथन फांसी। गांव वाला मन जानबे नहीं करे, गांव वाला मन समझबे नहीं करे। समझ गेस का? बात के बात रह जाही, घर के घर में रह जाही। ऐसे? काका। बात तो बड़ा ही राइट करे, करे बर। हाँ, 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 हाँ। बल्कि बेटा पीछे चल के ना, ते मोर सिर में चढ़े रहे यार। वो, ये कोनो घर ले कोनो बात, कोनो बाहिर निकलही नहीं मालिक। जौन सजा एकर, तौन सजा मोर। ऐसे? होगा? कोई बात नहीं बेटा, बहुत जल्दी रस्सी के तैयारी कर। तैयारी करत हँव। ए लोगुराम, अरे नमक हराम ला तोर हाथ से फांसी के तख्ता में चढ़ा दे। अरे, उठ देख रे नमक हराम, देख, आज ना मोर हाथ से तोला फांसी के तख्ता से कोई नहीं बचा सके रे हरामखोर। देख। नहीं भैया, भैया मैं कोई कसूर नहीं करे हूँ भैया। हम का कसूर वाला बे? भैया मैं बेकसूर हूँ भैया। हम कसूर वाला का रे? भैया, भैया मोला फांसी के फंदा मत चघाओ भैया। अरे मोर हाथ से तोला आज कोई बचा नहीं सके रे। नहीं भैया। मोर हाथ से। हे भोला, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, हे ऊपर वाले, हे ऊपर वाला। मैं ततका बर दुरिहा दुरिहा में जाके कोई जगह में जी खा लूँ कहात रहेंव परमात्मा। अबे, ऊपर वाला काला गोहरात हस रे? लेकिन नीचे नहीं। वाला गोहरा, मैं हूँ ना तोर बर। लेकिन ये दुनिया मोर बर बहुत छोटे हे ऊपर वाला। आज मैं बेमौत फांसी के फंदा में चघने वाला हूँ ऊपर वाला। कहीं ये मोर पास में, ये पास में मोर जन्म देने वाली माँ मोर पास में रहतिस। माँ, माँ, ते मोला अपन आंचल के छइया में छुपा लेते माँ। ये कहाँ माँ बाप ला पाबे रे करम छड़हा। अरे चंदा, अरे चंदा, जा मोर भैया ला संदेशा सुना दे कि आज तोर औलाद बेमौत फांसी के चंदा नहीं है रे, नाचा देखे बर आ रही चाक सूत के। नहीं है। माँ! चंदा रे, मेरी मैया से कहना, ओ मेरी मैया से कहना, बेटा, चंदा रे, मेरी मैया से कहना, ओ मेरी मैया से कहना, बेटा करे। हाँ, बस। याद रख, अरे मरने वाला इंसान के लिए 2 मिनट दो युग के समान होथे। सिर्फ मैं तोला 2 मिनट के टाइम देवत हँव, आखिरी ख्वाहिश। मालिक, का आप मन मोर आखिरी ख्वाहिश ला पूरा करहू मालिक? अरे बिल्कुल। का खाबे, का पीबे, बोल। कहाँ देरी हे, करा देरी नहीं हे। एक काम करो मालिक, ये समाज के बीच एक लोटा गंगा जल मंगा दो मालिक। द्वारका, हेलो, ए द्वारका। का होगे मालिक? अरे बहुत जल्दी एक लोटा गंगा जल पेश कर। बोल, का बोलना चाहत हस? मालिक, आपके बहन लता ला बुलाओ मालिक। बहुत जल्दी लता ला पेश कर। ए लता, लता, का होगे भैया करत हस? अतका चिल्लात हंव गला फाड़ फाड़ के, अभी आत हस। चल मालिक बलात तोला। अरे बोल, का बोलना चाहत हस? मालिक, ये समाज के बीच आपके बहन लता गंगा जल के प्रमाण दिखा दे मालिक। ये अभागा हंसते हंसते फांसी के फंदा म लटके बर तैयार हे। का बोलत लता? वाह भैया वाह, भैया हो तो आपके जैसे एक दूज भिखारी, हमर छोटे सी टुकड़ी में पलने वाला नौकर, गायकर के लिए गंगा जल के प्रमाण दिखा सको भैया? ए लता, समाज के बीच अगर गंगा जल के प्रमाण नहीं दिखाबे, याद रख, ए लगने वाला फांसी तोर गला में लगा दूं। ये हरगिज नहीं हो सके, नहीं हो सके, नहीं। नमक हराम। गौर करो, ए नमक हराम लड़की ले जाके कारागार में डाल दे। चल मच्छर चाबही न अंधियारी खोली में, तब पता चलही तोला। चल। अरे एक बात याद रख, 1 मिनट के टाइम तोर खतम हो गया, 1 मिनट के टाइम बचे। मालिक, आपके 20 साल के वफादार नौकर ला, लोकू ला बुलाओ मालिक। द्वारका, बहुत जल्दी लोकू ल पेश कर। अबे टुरा कति डहन गे हे, तेला कति डहन खोजंव। अच्छा अच्छा काम के बेरा टरक देथे। पतिराम मामा, कति कर या, वही दे। अरे लोकू। जी। कनिहा होगे गा, चल न गा। अरे लोकू, कहाँ तोर ममा ल ओती खोजत हस? अरे तरिया कति मेर हे, मोला बताबे गा। अरे तरिया एती हे, आ मैं बतात हंव। मैं बेरा होगे ना जी, समझस नहीं ते हा। अरे तोर बेरा होगे ते मैं बतात हंव। अरे मोर अतका बेर गा होथे ना, तने से जाए के नंबर लग जाथे। हाँ, काम के बेरा तोला ओइसने लागथे। सही कहे गा। ए लोकू, अबे एती आ। अरे मालिक घर में हमर काय चलत हे तेला ते जानत हस? अबे साले तोला गली गली खोजत हंव। चलत हे। काय चलत जी? मोला त पता नहीं हे जी। बता, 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 काय चलत? ते काम के बेरा अच्छा टरक देथस ना। काय चलत हे? अरे वहाँ खाए पिए के कतका व्यवस्था हे। खाए पिए के? त? काय खाए के? का गुलाब जामुन, रसगुल्ला, पेड़ा, बर्फी। मत गोठिया, मत। रंग रंग के। मत गोठिया भैया। आज उत्सव मनाए नहीं। चुचवा जही। तेकर उपलक्ष्य में थरे जी। अरे चुचवा जही, मत गोठिया भैया। का चुचवाही? लार चुचवा जही। लार चुचवाही। अउ सुन, देख मोला कइसना वाला कपड़ा दे उपहार में तेला। हाँ, तोला एकदम नवा नवा शर्ट अउ फुल पैंट बनाए। छू मत बे, गंदा हो जाही, छू मत। नवा नवा शर्ट। साले गंदा आदमी। का जी, अब मोरो बर रखे हे? रखे ना तोरो बर। तब ए दरी नहीं, मैं फसारी बनवाहूँ। सफारी कथे ओला। हाँ, वइसने वो टेलर जानही ना ओला। अइसे ना। हाँ, अउ खाए पिए के रखे ना। अरे तोरो बर तो रखे, चल ना, ओकरे सेती बलाए बर। खावा ते, ला खावा, ला खावा ते, ला खावा ते। खुशी रह रे, खुशी रह लोकू, खुशी रह रे। अरे, अहू गोड़ के रे। बाप रे, तुम्हारी। अबे, अहू गोड़ के रे। कोन जनी कतका बेर खाए बर मिलही ना। यहू के पाँव परत हंव मालिक। खुशी रह, खुशी रह। कोन जनी कतका बेर कपड़ा दिही। ए लोकू, अरे नौकर होना चाहिए तोर जइसे यार। अउ मालिक होती हे तोर जइसे का? अरे 20 साल तक नौकरी करेस मोर घर में, गाँव काकरो नौकर अइसने काम करे हे रे? वो कोनो 4 महीना, कोनो साल भर ते 2 साल, अउ मैं 20 साल। एक काम कर रे, हाँ कहिके काबू नहीं कि नहीं के होत रे। तोर बात ल कइसे टाल दूँ? अउ आज के काम का हे मालूम? हाँ। ए लोटा में गंगा का जल हे लोकू। चल बता। नहीं, ए समाज के बीच उठा के प्रमाण दिखा दे, तोर पास सच्चाई कतका हे। नमक हराम। अरे तोर ईमानदारी देखना चाहत लोकू रा। ये हा मोर ईमानदारी देखना चाहत। हाँ। मालिक, अतकी बड़ लोटा गंगा जल ला उठाहूँ, मोर हँसी फदित्ता नहीं होही गा? हाँ। मोर हँसी फदित्ता नहीं होही? नहीं होय। ते बोल ना मालिक। हंडा, डराम, डराम। यहाँ पर जवान दिखत हंव। ते बोल ना गा। हंडा, हंडा, ड्राम, ड्राम, गंगा जल। अरे बात नहीं मानबे, याद रख। नहीं गा, अतकी बड़ में शरम लागत गा। अरे तोला बहुत बड़ा सजा मिलही लोकू फेर। मैं तुँहर घर रहिबे नहीं करहूँ। कहाँ जाबे बे? कहाँ जाबे? कहाँ जाबे? कहाँ जाबे? कहाँ जाबे? तुँहर घर कामे नहीं करहूँ, कहाँ? द्वारका, ए नमक हराम ले इतना मार मार। हाँ, ये उल्टा हाल तुम्हें। ओए, उठ, उठ, उठ बे। बेटा, तोला टोपी पहिना के छरहूं। वाह रे ईमानदार, मोर जइसे ईमानदार नौकर कोनो खोजे म नी पास। अब के साल ले नौकरी करे? 20 साल ले, 20 साल ले ही ईमानदारी दिखाएस रे। चल, चल बेटा, चल, ए मेर खड़ा हो एक कनिक। अरे, एती ल देख। अबे, मोर से दादागिरी बात। अउ लगाओं का रे? भाग। सार, चढ़े परत, चढ़े परत। चल भाग बे। भाग साला। द्वारका, वास्तविक में द्वारका, ये लड़का के पास जरूर ईमानदारी हे। साले मन मोला ये गांव ला के गरवा बछवा बरोबर मारत हे। अबे, निकल एकरा, बाहिर आव। आवंव का रे? एकरा। अरे साला लो हरवाए सिरा। तोर हंसिया कुदारी पजाहूं एकरा। अरे साला ढीकरा। द्वारका, वास्तविक में द्वारका, लड़का के पास जरूर ईमानदारी हे। एक काम करे, फांसी काट दे। हाँ मालिक, मैं अभी फांसी ल काटत हूँ। मालिक, आपके 20 साल के वफादार नौकर, आपके बहन लता, ये गंगा जल के प्रमाण नहीं दिखा सकिस। अगर अगर मोर में अच्छाई, ईमानदारी, वफादारी होही, त गंगा मैया बिल्कुल मोर वफादारी के लाज रखही। हे गंगा मैया, मानने वाला बर तो साक्षात गंगा जल अस माँ, न मानने वाला बर बहता पानी। हे गंगा मैया, मोर वफादारी के लाज रख देबे माँ। मानो तो मैं गंगा। बोलो गंगा मैया की। अभागा, मोर से बहुत बड़े गलती होइस जी अभागा, मोला माफी देबे बाबू। नहीं मालिक, मोला माफी मांग के शर्मिंदा मत करो मालिक। काबर? मालिक, मैं अब आपके यहाँ नौकरी नहीं करना चाहत हूँ मालिक। काबर जी? मोर माँ बाप के याद आत, मैं अपन घर जाना चाहत हूँ मालिक। तोर घर जाबे? हाँ मालिक। देख जी अभागा, जे टाइम ते मोर घर में नौकर लगे, तो टाइम बोलिस कि मालिक, ये दुनिया में मोर कोनो नइ हे, मैं बिल्कुल बेसहारा, मालिक छुट्टी दे, घर जाहूँ। मालिक, जिंदगी चलाए बर रथे त आदमी ल का से का नहीं करना पड़थे मालिक। हाँ जी। एक बीता पेट के लिए भी कितना झूठ बोलना पड़थे मालिक। मालिक, मोर घर संसार हर चीज हे मालिक। अच्छा, ये बता, तोर गाँव कोन गाँव हे जी? मोर गाँव ह तेंदवा हरे मालिक। हाँ जी। अउ मोर बाबूजी के नाम पुरुषोत्तम साहू हे मालिक। हाँ। अउ मोर नाम अभागा नहीं हे मालिक। तब? बल्कि मोर नाम तो सत्यम हे मालिक। सत्यम, ते मोर दमांद जी। ते कैसे मजाक करथस मालिक? एक तो मोर जिंदगी ऐसे मजाक बन के रह गे अउ मजाक मत करो मालिक। मजाक नहीं सत्यम, जे टाइम हमर माँ बाप जियत रिहिस, तुमन छोटे छोटे रहेव ना, तब के तुहर मन के शादी कर दे। अच्छा ये बता, अभी तोर माँ बाप घरे मिलही? हाँ मालिक, घर में। खैर कोई बात नहीं, मैं टूरा लोकू के खबर लेवत हूँ। हाँ मालिक। अरे लोकू राम, अरे भैया, जियत हस रे कोनो मेर? अरे लोकू। का हो गे गा? तोर कान नहीं सुनाय रे, ओ नहीं कहे तक। दर्द हे मारे। का रे? नस टेर दे गा, अब्बड़ पिरावत। नस टेर दे हे? हाँ। त टेर दे गा, अब्बड़ पिरावत हे। ए हरीलाल, डॉक्टर के व्यवस्था कर दे रे भाई। वाह। मिलही? डॉक्टर के आवत ले त मोर जिए छूट जाही। ओकर व्यवस्था तहीं कर। सारे मोर डॉक्टर के आवत ले त मोर पराने छूट जाही। त कइसे करबो रे? तेकर ले आवत ले हमनी ते का करी? चपक दे दे कहत रहेंव मालिक। तोर गोड़ ला मैं चपकंव रे? हाँ, थोकन मार दिही कहत रहेंव गा, पशु हो दिही कहत रहेंव। डॉक्टर के आवत ले अब्बड़ पिरावत हे नस। बात अइसे हे ना, अरे 20 साल हो गे नौकरी करत भाई, भाई समझे के बात हे भाई। अरे ऊंच नीच कहीं हो गे, मोला फंसा दिही एकर काय ठिकाना, दरुहा मुँह आय हो, माँ कसम रोज दारू पीथे गा। हाँ। चपक दे। ए बाबू, कुर्सी ल दे तो। चपक दे। कुर्सी ल दे। चपकत तो हंव। चल जी। टेर दे गा एकदम। नंबर चपकेस बल्लू। कइसे करथस बे? एक नंबर चपकेस बल्लू, माड़ गे। नंबर चपकेस बल्लू करत हस। माड़ गे गा अपन जगह ठउर में चल दिस छर्रा कटोरी मन। तैं अच्छा काम करे हो नहीं? वाह, एकदम एक नंबर काम। डॉक्टर ला मना कर दे। अबे। मना कर दे, मत आ। सुन ना रे भैरा, तोर समधी ल ना बात चेता दे रे मोर बर, हैं? हाँ। समधी ला? हाँ। काय समधी जी? तोर ममा हे का रे? एक तो अंते तंते सुनथे, पतिराम ममा सुनही नहीं तो फेर। काबर रे? समधी कथे। हाँ, हाँ, मैं का जानत हँव? मोर ममा ससुर हे जी। अरे सुन ना, अरे हमर घर में नौकर लगे रिहिस, भागा, कोन हे जानथस रे? कोन हरे का? अरे वो मोर दमांद जी। अच्छा, तोर दमांद हरे? हाँ। त मैं काय मानहूँ? ओला? हाँ। भांटो। ओए। नहीं गा, वो हा, मैं कहूँ त वइसने नहीं कही। एक काम कर, तैं इहाँ से जा तेंदवा। तेंदवा? ओकर माँ बाप ला लाए बर। हाँ। समझे? तेंदवा? हाँ, अउ सोमू म जा, ये दोनों। कति मेर होथे का तेंदवा हे? ये दे, अभनपुर के ओ पार में। हाँ, हाँ, त कामे जाहूँ? ये धोरीलाल दोनों गाड़ी में जाओ ना। धोरीलाल का? हाँ। ओकर सुमो ल कथस का? हाँ। नी लेगँव। त? वो साले गाड़ी हे ना, पेट्रोल पंप कोती सट सट झिकथे। त कामे जाबे? हम हमर बइला गाड़ी में जाबो। अइसे? हाँ। ले जा। अउ सुन ना, हमर बइला नहीं गा? हाँ। बेचबे मत गो। नहीं बेचँव। काबर रे? माँ कसम, बेचबे मत गा। काबर? 20 साल ले एकदम पाले पोसे हँव गा। हाँ दादा, काबर? अउ कोनो मर जही नहीं, त ओकर चमड़ा के जूता बनाहूँ गा। जूता बनाबे मर जही त, मरन ही हे तब कइसे? खाए नहीं दूँ त नहीं मरही। चल जा, जल्दी जा। त हम बइला गाड़ी में जाबो। हाँ, जा जल्दी। हाँ, बइला गाड़ी में जाबो। जल्दी जा। त, वाह, तैं पतियाबे नहीं ममा, हमर बइला में से फट ले अइसे लाठी रखबे नहीं, वो तरमी ल भागथे, तररा भागथे, खतरनाक हमर बइला, अलवा जलवा हम बइला नहीं रखेन ता। चल उठ रे बइला। अबे सारा, अबे साले, तोर आँखी फूट गे हे बे? हैं? ये दादा। कोन बइला हे, कोन आदमी हे साले, तोर होश नहीं हे रे तोला रे? बंदर, धोखा, धोखा होगे भाई। का धोखा होगे बे? धोखा होगे, धोखा होगे। तैं जब भी काम करथस ना साले, उल्टा सीधा काम करथस। त कच्ची में बइला बांधथस, तेकर कार बइठे ते जी? अरे मैं बइठ गे हँव त तोला कम से कम आदमी अउ जानवर में तोला अंतर नहीं दिखत होही रे। मोला ये बात के धोखा होगे गा। कइसे जी? वो काय हमर बइला के नहीं, नानेच नान कान हे, अतकी बड़ बड़। अच्छा। अउ ओकर सिंगे नहीं हे। हाँ। हाँ, सिंगे नहीं हे, नानमुन घलो नहीं निकले। अउ पूछी हे त हच नहीं हे, काबर बीमारी होइस ना त कच्च ले काट दे। भगवान कसम जी, तैं हमर बइला के एकदम मुहरन में दिखथस भइया। अच्छा। धोखा होगे, उही धोखा होगे। ओकरे सेती मोला हुदरे हे। धोखा होगे, धोखा। हे नहीं? अरे लाग गे का भइया? अरे गड़ गे बे, देखना होते। हाँ यार, निमान से गड़ गे, लोहा लाग। जी। हाँ, हाँ, हाँ। अब इलाज पानी करवाबे तैं। इलाज पानी? हाँ। ले, या। इलाज पानी कहाथस त मोला फट ले सुरता आगे। कइसे जी? अब मैं जात हँव तेन केंदवा। काबर? वाह, हमर घर हे नहीं लगे रिहिस, काय कथे का? नौकर। हाँ। हाँ, त वो ह नहीं, वाह, ओकर दमांद होगे। अच्छा। ओकरे दाई ददा ल लाने बर ना मैं तेंदवा जात हँव, तेंदवा, तेंदवा। हाँ। त हमर मालिक ह ना, महूँ मांगे नहीं पाँव भइया। त अभी फिलहाल 200 रुपया दे दे रहना। का करबे 200 ला? पैसा दे दे रहन गा। का करबे 200 ला? जावत जावत अभनपुर के भट्टी में खुसरहूँ, अउ एक ठीक अड्ढी मसाला के लेहूँ, उही पीरा धरही थोक बहुत। ओमे पीरा धरही। त कामे धरही? सब्बल ला तिमुआ होबे मंगाहूँ न साले सरेरहूँ न तो सबो पीरा मार देही। सब्बले गल जही। जब भी हो साले तोला पिए के बहाना चाहिए तोला बस, अउ कुछ नहीं चाहिए तोला। त तैं नहीं देवस। का दूँ मैं रे? तो पैसा नहीं दो, मैं कोई इसने दारू मन पीहे बर पैसा नहीं देंव मैं। देव कहीं साफ साफ बोलना जी। नहीं देंव मैं। नहीं देस ना? नहीं देंव। मैं तोला सरापहूँ। वाह। मैं तोला सरापहूँ। तोर सरापा मोला लगही रे। भगवान कसम ये दरी ना तोला जोड़ा बेटा दिही। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।